आपरे अठे भी पूग्यो वेला। आयो के समाचार? आज आए चंद दिनों में तो 27 लगभग 400-500 जणा बैठा हो। अयोध्या राम मंदिर के वास्ते जठे भी चंदो लेवण आवे, जरूरी नहीं है कि आपां लाख 2 लाख देर, आपणी सामर्थ्य अनुसार चाहे 10 रुपया भी देवो। अयोध्या राम मंदिर में आपणो एक पत्थर बठे लागणो चाहिए, ताकि आवण आली पीढ़ी भी याद करे, आवण आली पीढ़ी भी याद करे कि म्हारा दादाजी रो राम मंदिर में 1 रुपयो। राम मंदिर चाहे तो एकली पार्टी भी बणा सके। भारत में एड़ा लखपति, करोड़पति, खरबपति, लकड़पति बैठा, अरबपति बैठा, पूंजीपति बैठा, वे चाहे तो एकला सोना रो मिंदर बणा सके अयोध्या में। लेकिन नहीं, संतों ने, सनातन धर्म संस्कृति को चलाने वाले संत महात्माओं ने एक विचार किया कि क्यों ना एक एक गरीब आदमी जो फुटपाथ पर बैठो, बींको भी एक एक रुपयो भेळो कर अयोध्या रा राम मंदिर में लागे, ताकि आवण आली पीढ़ियां याद करे कि भारत में सनातन धर्म अभी भी जिंदा है, पूरे हिंदू समाज ने इकट्ठा होकर इस मंदिर को बनाया। इसलिए एक एक रुपयो भी आप इकट्ठो कर अर बठे अयोध्या राम मंदिर तक आप भेजो। आपने बहुत बहुत साधुवाद है। रात मेरो जागरण जेतारण कने बांजाकुड़ी गांव, माफ करना, आसरलाई गांव में था, 11.25 लाख रुपया राम मंदिर वास्ते भेजाया एक रात में। तो आप लोगों रो विचार भी है और मानस भी है, जठे भी आपने कोई कहवे राम मंदिर वास्ते, तो माता बहनों आपने भी निवेदन है, काको 10 दिया तो थे 20 दीजियो, ताकि छाती ठोकर कह सको कि थे कांई बोलो, अयोध्या में बांटो म्हारो। हाँ, तार कभी लारे नहीं रहणो। माता बहनों आपने भी निवेदन है, पइया कने नहीं है, तोड़ो 2 तोड़ो ही नाख दो। भाव 65 का चाले है, घड़ाई हमें 70 में पड़े है। अबार म्हारो जागरणो 15-20 दिन पहले इंदावड़ गांव मेड़ता कने एक मंगलसूत्र नाख दियो गौशाला में। आप यूट्यूब में तो देख्यो भी होला। गौशाला में मंगलसूत्र, साहब, मंगलसूत्र झोली में नाखणो बहुत बड़ी बात, बहुत, बहुत, बहुत बड़ी बात है। मंगलसूत्र वे as a registry of your plot है। मंगलसूत्र ने झोली में नाखणो बहुत बड़ी बात है, लेकिन मैं मंगलसूत्र लियो कोनी, अर पाछो माताजी ने दे दियो और बांके बदले जे मैं 5100 रुपया मैं दे दिया। तो कृपा करजो, कोई हिम्मत करो तो तीमणिया, टेवटा, कंटिया, टूसिया की वे तो। हे भाई, गेणो कोई दिरीजे कांई, एन गेणो कांई गायां खावे कांई? गायां तो कागज खावे जका पीछे धकरो ही है। प्लास्टिक री थैलियां खावे जका पीछे तो रुपया 70,000 रो तोड़ो है। गाय तो खाए तो गाय तो खुद सोना री बण जाई। स्वर्णिम काऊ, is golden काऊ है। क्या बात है। मनसबो नी करणो, देणो। जागरण में गया पछे कदी लारे नहीं रहणो। देखो, धन्ना भगत जी बीज संतां ने दियो, धनजी जाटविया, टोंक जिलो, निवाई तहसील, मांडल कस्बो, धुआंकलो गांव, तेतरवाल जाति, हरसुख जी पिता, रेवा बाई माता। बे धनजी बीज संतां ने दियो और संतां रा दियोड़ा तूंबा खेत में बाया, बा तूंबा में 1.25 लाख रा मोती निकळ्या। आज गीता में गावे, धन्ना जाट की खेती, खेत में तो बाया तूंबा, अरे भगवान उगाया 1.25 लाख रा हीरा और मोती। तूंबा बाया मोती उगाया। किती कृपा, तूंबा बाया मोती उगा। एन आपां करम फूटोड़ा मूंग बावां अर ऊंट कंटाळो उगे। क्योंकि जेड़ो खावे अन्न बेड़ो वे मन। क्यों जय हो, जय हो। पांच पाना रो हरि बीड़ो बणायो, भरी सभा में फिरवायो, इण बीड़ला ने कोई नहीं झेलियो। पछे हनुमान जी आगे, आ बालाजी महाराज आगे पधारिया, बोले, कांई काम पड़्यो? बोले, काम एक ही है, माता सीता रो पतो लगाणो। बालाजी महाराज बोले, माता सीता रो पतो लगाणो, क्योंकि बालाजी ने एक ऋषि को श्राप दियोड़ो कि आप अपने बल को भूल जाओगे, लेकिन कोई थारा में ऑटोमेटिक थारी महिमा करेला, महिमा रो गुणगान करेला, तो बालाजी में ऑटोमेटिक पाछो बळ आ जावेला। आ कृपा बालाजी महाराज में। ज्यूं बालाजी री महिमा करने लागा बालाजी, क्योंकि बालाजी कने चार पोस्ट आई। यार पोस्ट तो आदमी कने एक मिल गई तो पूरी गाड़ी धके, 3 बाई 3 री प्लेट लगावे। यार बालाजी कने चार पोस्ट आई, सती, जती, सूर और संत, चार पद बालाजी ने मिल्योड़ा। फिर भी बालाजी चरणां में रहता। आज कठे राम जी री, लक्ष्मण जी री, सीता जी री फोटो देखोला ना, तो बालाजी री फोटो मिलेला बांके चरणां में। जोड़े उबेड़ा री फोटो। आपां तो कोई गुरु महाराज मिल गया, जोड़े उबन सेल्फी लेवां। बे चरणां में रहता जना आज मेरो नाम धरती माथे अमर है। नाम तो अमर आपां रो ही वे ही, लेकिन होळो होळो वे यार। हाँ, टेम लागेगा सा। आपां 40-50 रुपया में अमर वेणी चावां, काज में कोनी वे। हाँ। नाम अमर करने वास्ते सब कुछ त्याग करनो पड़े। नरसी जी मेहता पूरी प्रॉपर्टी त्याग करी। 14 करोड़ की माया नरसी जी मेहता दान में दीवी। जण बांरो नाम अमर वियो, जण चार भुजा रो नाथ नानी बाई रे कांई भरियो, कांई भरियो, कितो? 56 करोड़ को मायरो भरियो, 14 चौक 56, चौगणी माया घाल दी साहब, चौगणी माया। आपां कांई त्याग करियो? कुत्ता ने रोटी पहली देवां, लारूं भोंगळी फेंकां, दूरे। क्यों थारो पट्टो लेर जावे हो? चूल्हा कनूं डायरेक्ट बाईपास हृदय री। अरे बापड़ो कुत्तो बिना चोली को साधु है, एक टुकड़ो नाखर तू लारूं पनिशमेंट देवे इने, हैं? यार लारूं फेंकी ले, gift for you in your foot। तेरे की टांगां में चाहिए चीज तो ले ले। वाह भाई वाह, वाह देराणी वाह। हाँ? क्या बात। यार कोई मंगता भिखारी ने दाणा घाले तो लारूं गाळियां काढे। और कोई भिखारी आ जाए ना दरवाजा माथे, कई बायां री मैं मूंडा सुणियोड़ो, मैं खुद सुणियो। बिने दाणा घाली मुट्ठी। या दाणा ही केमें घाली? अबे तो कटोरियों नी घाले। कई जकी म्हारी दादी री उम्र ही बैठी, एने पूछो दाणा क्यों घालती, कोई मंगता ने दाणा क्यों घालती? आ चूल्हा में लिछमी लेवे बिने काई केवे? कुड़चियो। भिखारी ने दाणा घालती कुड़चियो, इतो ऊंचो यूं। काई ठा इरे में को ट्रांसफर है, करंट आवे है। हाँ? इतनी भिंटीजे मतलब बिने दाणा घाले। एक घरे आयोड़ा साधु ने, भिखारी है जी साधु। वो साधु अपणे घरे कुछ जाणन आयो है। बिने ऊपरों दाणा घाले। अर पछे बी कुड़ची ने धोवती। ओहो। अर पछे और हाल तो दो बात और हुणावती। इतो मोटो कमावे जेड़ो अठे बळियो सुबह सुबह। दाणा घालिया, यार दो बात हुणाई, इरो मतलब अपणो दान दियोड़ो बेकार गयो। इसलिए दान देने के पीछे पछतावो मत करना। कई 500 रुपये देवे तो पछतावो करे। हैं, रात हामो हामो देगी। काई ठा चारो लाई, काई ठा पतरा नेकी, काई ठा भाटा चढ़ाई, बापड़ी गायां खाई, नी खाई। हैं, रात में गांधी जी ने रोई बैठो बैठो। हाँ? और इतो हामनो करे, पेट में दिए क्यों आ? मैं मांडा ही जेबां थोड़ी कतरी है। देने वाले का नाम अमर होता है साहब। कई देवे जका तो पछतावो करे, कई नी देवे जका पछतावो करे, कई रुपया 10 देवे 12 महीना में एक रा, 12 महीना में एक होळी दे 10 रुपया री। यार खांदा में अंगोछो नाख्योड़ो गौशाला में रोजीना छोदरपणो करने डेली आए, थाण में चारो ही कोनी, मैं की थू पड़ जिया। थू कत्ता दिया रे? बोले, पेल काल 10 की होळी म्हारी दियोड़ी, 10 रुपया में थाण भरी जाएगा। एडरा लोग भी बैठा धरती में। जका देवे कम अर पंचायती जका करे, जको धंधो करे ना, बाने कोनी करण दे। बालाजी महाराज कने आ चीज कोनी, बालाजी महाराज कने शीतलता ही, शालीनता ही, जणे बालाजी आज एक पग रे माथे जार खड़ा विया, बोले, प्रभु रामचंद्र जी महाराज आदेश कराओ, मने काई करणो है? बोले, आपने माता सीता रो पतो लगावणे जाणो। एक भड़ाकार में जाय माता सीता रो पतो लगा लियो। सजनो, बाने केवे भक्त, क्योंकि भक्त री कोई जात नहीं वे। भक्त बीज पलटे नहीं जो जुग जाए अनंत, अरे ऊंच नीच कर जन्म।